देव जावन आसा मोगूत ताच्या मोगाक कितें सर जायना. देवाच्या मोगा खातीर आमी कितेंय बरें केलें जाल्यार ओ कसलीय धोय अडकोन्नी आदारली जाल्यार ओ केन्नाय एक सॅक्रिफीस केलो जाल्यार आमकां दिसता आमी ताचो मोग कोत्ता म्हूण. पूण जेजून त्या कुर्साचेर मरोन आमचो व्हड तो मोग केलो म्हूण आमी विसरता. सांगचें जाल्यार आमी जेजूचो मोग कोत्ता ताचे वोन जेजू आमचो वदीक मोग कोत्ता म्हूण ही घडलेली घडणी पुरावो दिता. लंडनच्या शारान एकटो कामदार रावो, जीम ओडतोले त्या कामदाराचें नांव. एके कंपनीन तो काम कोत्तालो, नासलें चोडे दुखासाव. कुडीन एकदम गोठ तसोच राफ मनीस, पूण चुकोय नासलो करूंक देवो सांव. सोदां देवाचे उपकार आठयतालो, जिबेर घेवन जेजूचें नांव. दोर दिसाक दोनपाच्या वेळार लागब्री पडो तो कितें कोरी. दुसरे कामदार चाकाटा मारून सिगरेट ओडून वेळ सारी. देवाक सोदांच एक बेट दिवून सोंदी ताका मेवलेली बोरी. जिसूस 12 वरां थंय आसलेल्या कपेलाची वाट दोरी. आल्तारा मुखाची मुबोरावोन थंय देवाचा वसो तो नियाळ कोरी. माथ्याचे चेपे काडून 20 मिनट्यो तो तकली बागून सारी. जेजू हांवची मायला म्हणून तो परत चेपे घालून कामाक वचोंक चांट मारी. जेजूच्या मोगा खातीर दोर दिसाके चुकोय नासतना कोरी. एक दीस चिमटाचे फॅक्टरी हांव चिंतू चोपस्योगाक सांपडटा. पांयाक मार लागोन हॉस्पिटलान इलाज दिवंक व्हरचो पडटा. मुखां मोळताचे एका येणे पळय सगळे चिंतनांनी बुडटा. कितें तोरी मोनान चिंतून तो दोळ्यांनी दुखां हाडटा. मोची वाट पळोवन रावतलो, म्हणटलो हांव आयज ना म्हणून येवं. म्हजे लागीं आयज कोडोंक ना जेजू, कपेलान वचोन मेळूं. त्या वेळार थंयसर 2-5 जिस्तूस घडयाळार 12 वरां पावतात जावं. हांव चिंतेक मनीस काटीचे बाजू तकली बागून पावता रावूं. दोळे ताचे दुकानी मरोन
कोसकोशी दुका लागतात वाहून हांव जाणा तूं दुयेंत जाला म्हूण देखून हांव आयला मेवून पुता म्हज्या स्थितीर जावं नाकाय हांव आसा तुका बुजोवन दिवून इतलें उलोवन ताचे सोरशिलो जेजू पावलो नाच जावून जेजूची उतरां आयकोन चिंकितलो खोशी जावून पावलो जेजूक मोज्यान भेटोंक जावंक ना म्हूण जेजू म्हाका येवन मेवलो जेजू आमच्या हुस्क्यांतूच आसता म्हणून हे घडणे वरवीं कळलो जेजूक आमचो मोग आसलो म्हणून खुर्साचेर मरोंक